सबसे पहले सब मगहिया भाई बंधु के हृदय से प्रणाम। मगही के इंटरनेट के दुनिया में पहचान मिले, एकरा लगी हमनी सब तनमन से समर्पित होवी। जी हाँ, खबर सभे भाषा पर लेके आ रही है खबर मगही पर। त कृपा करके खबर मगही के यूट्यूब पर सब्सक्राइब करूं और फॉलो करूं फेसबुक और ट्विटर पर। खबर पढ़े ले जाऊं www.khabarmaghi.com पर। और खास करके संजीत जी आ उनकर केटीएन के हम हृदय से मंगल कामना करे थी कि ये अपन योजना में सफल होथिन। हम ई बता दीबा कि पूरा देश के पुरान भाषा में एक है मगही, आ ई मगही कम से कम 2500 साल पुरान है। एकरा लगी अभी तक उतना काम न हो पायल जितना होना जरूरी है। तो हम निहोरा करम ई वीडियो के माध्यम से कि अपने सब मगही लगी तन मन से लगथिन, तन मन से कुछ करेला प्रयास करथिन। फिर उ दिन दूर न रहते कि मगही ऊंचा आसन पर बैठ जेतै। जय मगध, जय मगही। जी हाँ, खबर सभे भाषा पर लेके आ रही है खबर मगही पर। त कृपा करके खबर मगही के यूट्यूब पर सब्सक्राइब करूं और फॉलो करूं फेसबुक और ट्विटर पर। खबर पढ़े ले जाऊं www.khabarmaghi.com पर।